जय जवान, जय किसान भाई। अभी मैं जात हूँ डीजल डलाए बर टंकी। और हार्वेस्टर मन खड़े यार। अरे भाई, पहुँच गए, हार्वेस्टर खड़े, स्वराज बाल, अरे यार, ट्रैक्टर इंजन। और देवा, स्वराज ट्रैक्टर हरे कहात रहे यार, ये तो न्यू हॉलैंड ला डाल दे। न्यू हॉलैंड 3630 ला हार्वेस्टर में। चल ना यार देवा। आने वाला, लॉन्च होने वाला है 16 प्रो मैक्स के। तै जानबे यार, कतेक के आही। मैं नहीं जानों। अइसने अंदाजे लगा तो। एहे बंद हे, बंद, चाबी नहीं लगे, चाबी लगे तब बताही। कांटा हे? एको पॉइंट नहीं बतात रहिस हे। हाँ। हाँ? 4200। अउ ज्यादा ही तो। ज्यादा ही, ज्यादा। हाँ, 4200 इसने अंतर्गत शायद आ सकथे। काबर, एको कन नहीं रहिस हे, मतलब रहिस हे थोड़ा, पूरा खाली नहीं होय टंकी ह, कांटा नहीं बता फिर भी। आगे ओकर मुंह तक। कतेक के होगे? 4766 रुपया जी, 50 लीटर। का यार देवा, थोड़ी थोड़ी मार डरेस। 50 कर दो। गंवावे मत बस, आइट साइड में गंवाथे न त पूरा धूल मन चिपक जाथे जाके। 4840 रुपया कांटा मार के। तो भाई हमर ट्रैक्टर के टंकी होगे फुल, अउ एदे देवा ह कांटा मार डरिस। तो 42 कहिस हे, 48 के डाल डरिस। ए दे, 51 लीटर 58 पॉइंट, 4840 रुपये के डल गया यार। 45 है। 45 है, बाकी पैसा कब देबे? अरे कहना क्या चाहते हो? तो भाई टैंक फुल करा के मैं सरवन दादा खेत ला जोताई करे बर नौ नास लेके, ए दे, आज नौ नास चलात हवं, ये सीजन में पहली दिन है। एक बार और लेके रहे नौ नास लेके धनगांव गे रहे हों त, लेकिन वीडियो नहीं बनाया हूँ। और थोड़ा सा बस जोताई करे मैं, तो फिर मैं उकरे ट्रैक्टर ला फोन लगा के बुला लूँ, मतलब तुम जोताई करो यार, बाकी मतलब ज़्यादा टाइम नहीं लगे इसे मैं करके का। 6-7 घंटा ट्रैक्टर चला रहे हैं वहाँ, शायद लगभग 6 घंटा 50 मिनट ऐसे कुछ चले रहिस हे भाई। चलो, ये जोताई करथन, नास वास ला बढ़िया सेट कर लेथन, तेकर बाद में। भैया नाव नास करे थे। पूरा खेत में से जोता गे पूरा, यही लास्ट हरिया हरे। भाई खेत मन एकदम हार्ड हवे, अभी ये डोजर करे वाले खेत यार, एला हमन ह लेवल करे रहेन तेन पूरा हे हो गे हवय, त हवल कम करथन ताकि खुरचे नहीं ट्रैक्टर ह, एकदम ताकत बना के खींची। लेकिन डीजल भी वैसे ली, आधा लीटर के डीजल अभी ना एक्स्ट्रा ली, अब हवा कम करथन त। अरे कमल ह निकालत हे। तो भाई यदि हवा कम हो गए पार के बहुत कम, अब वो पार के कम करे बर गिस कमल। बढ़ा लगी का? देख पानी वानी निकल। पीछे ले, पीछे हल्का। चल हे कर नास ल उठा के पीछे कर जल्दी, फिर ओकर बाद में हवा कम कर लेथन। पांच नास में जबरदस्त जोताई हो रहितिस, लेकिन ये डोजर करे वाले खेत हे, तेकर वजह से नवे नास में बन जातिस बढ़िया। डोजर करे वाले खेत हे, तेकर वजह से ना एमा खुरचत हे, चिट्टा हवे ना मिट्टी हे, ट्रैक्टर ह रेंगे हे, डोजर करे वाले यार एकदम हार्ड हो जाथे, नौ नास के लायक नहीं रहा है। पानी गिरतिस त नहीं लगतिस, यहाँ देख ढेला कैसन कन खतखत ले निकल गए हे। रुक जा, रुक जा, रुक जा, आगे ऊपर, ऊपर आ गए। हाँ चल, अब एक नंबर चलत हे भाई। वैसे खेत एकदम ज़्यादा हार्ड हो गया यार, अभी पानी गिरे 15 दिन असन हो गए, पानी गिरे रहिस हे तो फिर बंद हो गए, और ज़्यादा नहीं गिरे, छोड़ दे हे, लेकिन अच्छे से गिर देतिस ना तब एक नंबर जोताई बनतिस। वैसे अभी हार्ड हे तब हो, लेकिन बनत हे न कमल। चल अब जोताई करथन, एक नंबर बनत हे। दवाई डाल के हवा निकालेन त देख मस्त जोतात हे एकदम। तो भाई सरवन दादा खेत ला मैं जोताई करके आ गया हूँ नौ नास में। अभी नहा खा के जात हूँ डोजर करे बर पाँच नास लगा के सुरेन भैया के खेत में। चलो दिखात हूँ। तो भाई 3 बज गए और ये दिन निखिल ठंडा लेके आ गए, है ना। एक नंबर लेवल हो गए, बाकी दोती बर है ना, और डबरहवा है देती पूरा खिंचा गए दे डील वाला, और खींचे लगे हो तो फिर खेत है हो गए लेवल। और बाकी दिन डीलवा है तेन हा पता नहीं कराही ते नहीं कराही, अउ एमन तो खुद दूसर गांव में रहिथे। और नीचे वाले खेत ला जोते हैं, ओहू ले कर देता हूँ। और दे नीचे वाले खेत ला भी जोताई करे हूँ, ओहू ल खींच दूँ। और ले दे, ये डबरा ही डबरा हवे, मिट्टी है, ओमा चला जाही। ए दे निखिल। फाइनली अभी हमन आए हवन यार, एक नंबर बराबर होइस हवय, बाकी अउ छूट गे, ओला कल जोत के बराबर अउ करबो। अभी हमन ह थ्रेसर के खोले रहे ना, कल हार्वेस्टर खराब हो गिस त, तेने ला अभी लेके ग्राइंडर में झारबो न कमल। ओला गाड़ी में मढ़ा के घर लेगबो, तेकर बाद ग्राइंडर में झारबो, तेकर बाद निकलही। ओ दरी मैं ह गरम गरम रहिस न, हथौड़ी मार दे रहे हूँ, त वो ह एहे बना ले रहिस हे, चिपक गिस, मतलब वो ऐसे फैल गे रहिस, तेकर वजह से ऐसे निकलत नहीं है, तो उही झारना है, तेकर बाद में निकलही। चलो दिखात हूँ। ए दे, देह नहीं निकलत हे, हथौड़ी में ठोक ठोक के छेपटा रहे, तभो ले दे, एकर ए दिही ह फैल गे हवय, फूल गे हे, तेने ल झार के न ग्राइंडर में से झारबो, तेकर बाद में सुर्रा जही। ए दे छेद हवय एमा, ए दे चांद, एक ठक ओदे निकाले हवन। और सूरज वाद दे हवय। सूरज वाद दे, चंदा कहाँ है, नहीं दिखत हे। एक गाड़ी मढ़ा के लेगबो। तो संगवारी हो, ए दे लग गे यार, हमन ह एकर चांद है दे, वो जेन ऐसे साइड साइड में चौड़ा हो गे रहिस, इही ह, मतलब दूसरा इसने सेम ठोक दे रहे हो, तो वही रहिसे झारे हो, ए दे ग्राइंडर के निशान, और तो फिर निकल गए। और दे कमल मिस्त्री है लगात हे, ऊपर टाइट करत नट ला, तेकर बाद एला लगाबो, तो फिर हो गया आज के काम। हाँ, कैसे शीतल? अरे दे विवेक। अरे यार, खटा खट टाइट करथन, फिर ओकर बाद जाबो। कैसे पोसू आए? पूरा ड्रम ला बंद कर देन यार, अब सब लग गए, चांद वांद भी निकल गए। कैसे शीतल? हाँ। और टाइम भी हो गए, नहा वहा भी लगही, नहा वहा तको डरे हन, लेकिन अब नहा लगथे शाम कन यार। पूरा धुर्रा धुर्रा ट्रैक्टर से आए हन, डोजर करके, फिर ओकर बाद ही निकालत रहेन। अरे दे मोनू कॉमेडियन चांद ला धरे हवय, छेरी चराल गे रहिस हवय, कूद कूद के नाचत रहिस हवय, एक ले से एक गाना जोड़ के। तो भाई अभी हमन आवन कोठार, रापा ला खोलत हवन और थ्रेसर ला लगाबो और धान उड़वाए बर लेगबो यार, धान ला उड़वाबो, दिन लाए ना हार्वेस्टर में कटवाए तेल ला। हाँ, खुल गई। ऊपर उठा के निकाल, थ्रेसर ला लगा के लेगबो, धान उड़वाबो। सुबह से उड़वाही, अभी भी थोड़ा बहुत सेटिंग करे लगही, चना वना मिसारी, गेहूँ वेहूँ, तो अभी सेटिंग वेटिंग कर देता हूँ। सुबह कन सिर्फ चालू करे काम रहा है। चलो मिलथन कल एक नए वीडियो में।